पूजन विधि केर बरस भी, ईश्वर केर आयो, मरियम केर परब और नया साल 2024, जनवरी महीना के 1 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 2 वचन संख्या 16 से 21। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। चरवाहा मन कुदा कुदी गेलाय और मरियम जोसेफ और कठुत में सुतल बालक छुआ के पालाय। उके देखल पाछे वो मन ये बालक छुआ के बारे वो मन के जे जे बात कहल जाय रहे से के सुना लाई। चरवाहा मनक बात उपरे सब सुनाइया मन कौवाई जात रहाई। मरियम ये सब बात के अपन दिल में जोगाई रखलाक और वो ये सब बात उपरे चिंतन करत रहे। चरवाहा मन के जैसन बताल जाय रहे तैसने हैं वो मन सब कोनो देखलाई और सुनलाई और सेकर से वो मन ईश्वर के गुनाई और बड़ाई करते घुरलाई। 8 दिन के पाछे छुआ के छठी करे के समय पहुँचलाक और वो मन ओकर नाम यीशु रखलाई। गर्भ में पड़े के आगे हैं स्वर्गदूत वह नाम दे रहे। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संत मायर SVD। आज के पाठ के मुख्य विषय ये है कि जे लेके आयो मरियम ईश्वर के बच्चन के अपन दिल में जोगाई के रखलाएं और ओकर ऊपरे मनन चिंतन करलाएं। वह नियर नवा साल दिन पूर्ण जीवन के तौलेक और भावी जीवन के लक्ष्य के सोझैक और नवा कदम उठाए के मतलब बांधे चाहिए। छोटका रूप में कहबो होले मुख्य विषय है के ईश्वर के बच्चन के हमार दिल में जोगाई के रखे और ओकर ऊपर चिंतन चाहे सोच विचार करे ये नया साल में। क्रेस में प्यारे भाई और बहन मान, आज नया साल दिन हमरे मरियम के मातृत्व के परब यानी ईश्वर के आयो होवे के चलते ओकर स्थान ओकर गौरव के परब और नया साल के एक साथ मना थी। कलीसिया कान लगिन नया साल दिन ईश्वर के आयो के मातृत्व के परब मनायल। ये दुयो के बीच का संबंध है? पहला कारण है कि कलीसिया खोजेल की हमरे नया साल के आयो मरियम के आशीष और छत्तर छाया में शुरू करब। नया साल के शुभ दिन मन के और शुभ काम काज मन के ओकर जतन में रखब। ये विश्वास है कि हमार स्वर्गीय आयो अपन छुआ पुता मन के साल भर नी भुला पाए। जे लेके हमरे ओकर ठिन बड़े आसरा से कूद के सब कन कहिल याद कर बिनती, याद कर ये अति धर्मिष्ठ कुंवारी मरियम, याद कर। दूसरा कारण है कि जब रोम नगर रोम राइज क्रिस्तान नहीं बन रहे 2000 बरस के आगे, तब वहां के एक संसार देवता के नाम रहे जानुस। जानुस देवता के मूर्ति दुई मुहा रहे, दुयो मुँह उल्टा पुल्टा रहे। गोटे मुँह पूर्व बटे देखत रहे यानी बीताल समय बटे, और दूसरा मुँह पश्चिम बटे देखत रहे यानी भविष्य के जीवन बटे। ये रहे उल्टा पुल्टा जानुस के मूर्ति। सेकर से नया साल के पहला महीना के नाम जनवरी रखल गया, माने पुरना साल के उलेट के देखे और नया साल के आसरा के नजर से आगे देखे। सेकर से नया साल दिन कलीसिया आयो मरियम के मुख्य गुण यानी ईश्वर के बचन के अपन दिल में जोगाई के रखे और ओकर ऊपर चिंतन करे के देखाई के बीताल यानी पुरना बरस के ऊपरे सोच विचार करे और नया बरस में विश्वास और आसरा से ढुके लगिन नेवता देवेल। आज के सुसमाचार पाठ मरियम के एक मुख्य गुण के बारे बतायल। मरियम चरवाहा मन के बताल सब बात मन के अपन दिल में जोगाई रखला और वो ये सब बात मन ऊपरे मनन चिंतन करत रहे। अध्याय 2 वचन संख्या 9 के अनुसार ये पाठ बतायल कि एक आयो होए के चलते मरियम के मुख्य गुण रहे ईश्वर के वचन के अपन दिल में जोगाई के रखे, उकर ऊपरे चिंतन करे। चरवाहा मन स्वर्गदूत बट से मुक्तिदाता के जन्म के बारे जे बेस खबर सुन लाए से के देखे लगे उमन कुदा कुदी गेलाए। उमन नया जन्मल मसीह के बारे स्वर्गदूत मन जे जे बात के बताई रहा से के सब मन के सुना लाए। आज के सुसमाचार पाठ बतायल जो भी सब सुनाइया मन ताजुब करे के छोड़ के दूसरा कोनो नहीं कर लाई। मरियम चरवाहा मन के जरिए देवाल ईश्वर के संदेश, ईश्वर के वचन के अपन दिल में जोगाई रख लाए और उकर ऊपर गहराई से चिंतन कर लाए, सोच विचार कर लाए। मरियम लेके हमरे के हो ये नया साल में हमार जीवन के मतलब ऊपरे तनी चिंतन करे मौका भेटा थे। आज के दिन हमार जीवन के मतलब के बारे गहराई से चिंतन करे के लिए ये पाठ न्योता देवेल। मरियम चरवाहा मन के संदेश के ईश्वर के वचन कही के विश्वास से ग्रहण कर लाए। वो वचन के आधार में चिंतन करत रहाई। दूसरा मन के छोड़ के ईश्वर मोर लेके गरीब, लाचार, साधारण धंगरीन के का लगिन चुन लाए। पहला चिंतन। दूसरा चिंतन, मौके ईश्वर के बेटा के गोहर घर में का लगिन जन्म देवे पड़लाक, राजमहल में नहीं। दूसरा चिंतन। तीसरा चिंतन, उकर जन्म खबर, मुक्तिदाता के जन्म खबर पंडित और बड़ बड़ आदमी मन के छोड़ के चरवाहा मन के जे मन के गंवार सोचत रहाए, अनपढ़ सोचत रहाए, वो चरवाहा मन के का लगिन देवल गेला। और गोटे चिंतन, गोटे गोहर घर में जन्मल छुआ मुक्तिदाता मसीह और प्रभु कैसन होगी हो एक पारेल की। और एक टू चिंतन, प्रभु मौके कौन डहर ले जे खोजेन, मोर जीवन में या मोर लगिन वो कर इच्छा कहाँ है के। मरियम के ये नमूना लेके हमरे के हों गेलक बरस में बीतल हमार जीवन के बारे और नया साल में जे जीवन हमरे जिए खोजिल ओकर बारे में सोच विचार और चिंतन करे चाहिए। जब हमरे और एक साल के शुरू करा थी, और एक नया साल के शुरू करा थी, यही रकम के सवाल के पूछ के हमार विश्वास के आधार में एकर जवाब खोजे एकदम जरूरी है। का लगिन सोक्रेटिस नाम के एक जन ज्ञानी पंडित बहुत बरस के आगे यीशु के जन्म के आगे हैं गोटे बात कही रहे। वो कही रहे कि चिंतन बिगुर जीवन जिएक बेकार है के, चिंतन बिगुर जीवन जिएक बेकार है के, माने बिना सोच विचार के जीवन जिएक व्यर्थ है के। आयो मरियम हो हमरे के यह बात के अपन जीवन के नमूना से सिखायन हो एक परेल हमरे अपन जीवन के कोनो लेके जिया थी, सिर्फ कमाई के खाए लगिन, चाहे सिर्फ खाए पिए और मौज करे के लिए, चाहे खाली अपन तपन चले के लिए बिना रिश्ता जोड़ के दूसरा मन संगे कोनो संबंध नहीं रख के। आज जब हमरे मन नवा साल शुरू करा थी तब आयो मरियम के नमूना धैर के ये बात ऊपर चिंतन करे चाहिए हमरे बीताल साल में कैसन चली और ये नया साल में कैसन चलब, कौन डहर में जाब। बीतल एक बरस के जीवन में का हमरे मन ईश्वर के इच्छा और हमार जीवन के मतलब अनुसार जीली की, का हमरे कोनो बेरा हमार क्रिस्तीय जीवन के लक्ष्य और ईश्वर के इच्छा के विरुद्ध जाई रही की। हमरे अपन समय के कैसन बिताली। समय एकदम मूल्यवान चीज है के। और समय एक बेर चल गेलक, वो बीतल समय और कहियो नहीं घुरी। हमरे समय के खाली अपन लगिन व्यवहार कर ली कि दूसरा मन के भलाई लगिन हो। हमरे मन कौन कौन भेस काम कर ली और कौन कौन कर्तव्य के पूरा नहीं कर ली, चाहे उकर में लापरवाही कर ली। हमार सामाजिक जीवन में, पारिवारिक जीवन में, कलीसियाई जीवन में, चाहे विश्वासी जीवन में। आइज कलीसिया हमरे के हमार स्वर्गीय आयो के आदर्श देखाई के बताए खोजल की सफल जीवन लगिन ईश्वर के वचन ऊपर ध्यान देवे, ओके दिल में जोगाई के रखे और ओकर से इंजोत और डहर पावे। हमार जीवन में कितना मुख्य बात है के नहीं होले हमार जीवन बेमतलब और बेठेकन होई। हमार जीवन के बारे गंभीर सवाल मन के पूछे और ईमानदारी से जवाब खोजे के बारे आयो मरियम हमार लगिन बहुत सुंदर नमूना देवेन। इकर लगिन वो हमरे मन के डहर देखाएं और सच्चा लूर बुद्धि के वरदान ईश्वर बट से मांग के देवेन। अगर हमरे जे लेके याद कर बिनती में कहिल से लेके वो करटिन आसरा से कुद के जाब और ये पापी के समान ठड़ाव। अगर हमरे मन जे लेके याद कर बिनती में कहिल से लेके आयो मरियम ठिन आसरा से कुद के जाब और एक पापी के समान ओकर सामने ठड़ाव। रवरे नया साल में अपन लगिन, अपन परिवार लगिन, अपन दुनिया के शांति लगिन कौन मतलब कौन आसरा धैर्य के आयो मरिया ठिन कुदा थी। तनिक विचार करू, दुनिया के भारी भारी समस्या मन जैसन की घुसखोरी, दुर्नीति, धरती के संपत्ति के लूटपाट, धर्म धर्म के बीच में घृणा भाव और दंगा फसाद, नारी अत्याचार, निशाबाजी, भ्रष्टाचार, अन्याय, आतंकवाद के समाधान लगिन रावरे के छोटे कुन योगदान का हुई। एक कोटु समस्या के बारे कई को उपाय करे परब की गोइट में चाहे काम में अगर खराब होले आयो मरियम लेके हमरे हो एक एक आयो बन के यीशु के और उकर सुसमाचार के गुण मान के दुनिया में जन्म देवे परब। आज नवा साल दिन में हमार जीवन के असल लक्ष्य और डहर के बेस लेके जांचे लगिन आयो मरियम अपन विश्वासी छुआ पुता मन के न्योता देवा थाएं। सेकर से नवा साल दिन हमरे मरियम के नमूना लेके पुराना जीवन के भला बुरा के तौले और नया साल में जीवन के और तनिक सोजायक लगिन नवा कदम उठाव। नवा साल के दिन हमार स्वर्गीय आयो हमरे के बताएं कि ईश्वर के कृपा से भर जाए लगिन हमरे के कौन कौन कदम मन के ले जाए चाहिए। आयो मरियम नियर हमरे मन के हों नवा साल में हमार लक्ष्य स्थान पहुँचे लगिन ईश्वर के कृपा में सहयोग करे का है। नवा साल में नवा जीवन जिए का है होले भेर भेर अपन व्यवहार और मनोभाव के जांचे का है और देखे का है कितना दूर तक हमरे अपन विश्वास के लाइन में चला थी। इसन हमरे आगे कहियो नहीं कही रही की, इसन हमरे आगे कहियो कही रही की, माने हमार विश्वास के लाइन में हमरे मन चल रही की ये नया साल में चलाब की। तनिक सोचा ये ख्रिस्त विश्वासी होए के चलते हमरे जीवन के मतलब खाली हमार जीवन के मतलब खाली कमाई के खाए अपन फायदा और सुविधा एकला सोचे और अपन तपन चाले ना लगे। ईश्वर हमरे हरेक जन के गोटे मतलब लगिन ई दुनिया में भेज जाए, खाली अपन लगिन सोचे नहीं, खाली अपन लगिन जिए नहीं, मगर समाज लगिन हो कुछ दे के जाए, समाज लगिन हो कुछ दे के हैं जाए। नहीं भले जब हमरे मन मोरा हमार परिवार छोड़ के बाकी कोई हमार लगिन नहीं कांद पाए, उमान सोच पाए ये एक स्वार्थी और लोभी आदमी चल गया। ये सपना के मन में नहीं रखा बोले थानिक विचार करब हमरे बरस बरस का लगिन जिया थी। जब और एक साल के शुरू करा थी तब मरियम लेके चिंतन करब गेलक साल मोय का लेके जीवन बितालो, इन साल मोय कौन मतलब लगिन जीवो और समाज लगिन का बेस करबो कब और कैसन। मरियम के हमरे मान कलीसिया के हमरे मान आयो कलीसिया कहिला, कारण कि कलीसिया भी गोटे आयो लेखे अपन छुआ पुता मन के विश्वास के पोसेल, विशेष करके पूजन विधि और ईश्वर के वचन के द्वारा हमरे सब मन आत्मिक तौर से गोटे गोटे आयो बने के लगिन बोलल जाही। और एक आयो होए के चलते हमरे मन के भी हमार परिवार में और समाज में यीशु ख्रीस्त के आत्मिक तौर से जन्म देवे चाहिए। मरियम शारीरिक तौर से जन्म दिलाएं और हमरे के यीशु के दिलाएं। हमरे आत्मिक तौर से हमार छुआ पुता मन के दिल में यीशु के गुण मन के जन्म देवाब, हमार समाज में हमार बेस नमूना से यीशु के जन्म देवाब होले हमरे मन भी गोटे गोटे आयो बनीला आत्मिक तौर से। ये लेके कलीसिया गोटे आयो है के हमरे सब मन भी एक आध्यात्मिक आयो बने के लिए बोलाल जाइल। होले रावरे मन अपन ये बुलाहट के कैसन पूरा करा थी। बिनती, ये संत मरिया परमेश्वर के आयो हमर लगिन बिनती करो जेकर से हमरे इन साल हमार जीवन के मतलब में ईमानदार रहे पराब। आमीन।